रीना, ल्या दे चाय। वो सूट घाल दिए के, धर आऊंगी उनके। हाँ, घाल दिए, ले जियो। कन्यादान का क्यूकर के करया है? तेरा बाबू घाल कै आवैगा, मैं पकड़ा के आऊँ? तो वे तो ड्यूटी पर जा लिए, बाप जाओ चाहे बाबू जाओ, मैं तो जाणती रही माँ। फिर भी रोटी तो खा आइयो एक बार उड़ै। कई बार ली वा कहण। क्या हो गया? चाय पीवैगा के? ना, मन्नै तो, तन्नै बेरा ना, चाय पीणी छोड़ राखी, मैं तो एक गिलास सबेरे दूध पीऊँ, शाम नै पीऊँ बस। न्यू कहूँ थी, उनका कन्यादान तू घाल कै आवैगा के फिर मैं जाऊँ, मन्नै सूट धर कै आणे हैं। मैं पकड़ा आऊंगा, गाम के बिचाळै जाणा, तू कड़ै जाएगी ओड़ै। तो फिर सूट भी पकड़ा आवैगा तू? फिर सूट लिखवा दें कन्यादान में, बाहर आजकल सब किमे हो सै। कौन लिख रहा है? गुप्त दान लिखवा दिए। के बता, दान ना करणा है। गायां तै, रागड़ गायां तै के हो जाएगा, हैं? अरे न्यू कोनी लेंदे तावळे, न्यू कह दे, न्यू तो हम भले म्हारे भार चढ़ जा सै, फलाणा सै, सौ बात बणावैं हैं। ठीक सै, जुकर लागै तन्नै अच्छा कर लिए। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी। और बात पाछै ले, पैसे संभाल ले। कितने हैं ये? ए बेटी, तन्नै ले आई दी तन्नै। ले धर दे ना। पूरे होंगे। हाँ, उस कोठी का किराया अपणा और दुकान का किराया आया है यो, पूरे धर दे बेटी, ठा कै ना अलमारी। बाबू भी खाते में गेर देते हैं। ए, गेर आवैगा। ए बेटी, उननै के छोरा गेर आवैगा। तू भी अलमारी में धर लिए अपणी, मैं धर लिए चाय। ताती बड़ा सै। के बड़ा ताती? चा। नाटै था चा पीण नै। तो वा ले आई थी के, मैं न्यू कदी कोनी पीऊँ फिर। नाट जा, न्यू कह मन्नै तो छोड़ राखी, मैं तो एक गिलास दूध तड़कै लिया करूँ अर एक गिलास दूध सांझ नै लिया करूँ। किमे बात वो भी आजकल दूध का लठ दे राख्या है तन्नै। थोड़ा होवै है ना, घणा होवै है, तो तू भी ना पीवै है। अरे दूध में तन्नै बेरा ताकत सै, बूढ़ा आदमी नै घी दूध मिल जाए ना, कई साल चाल जाएगा। मैं डॉक्टर बंद भी बता दिया करें, घणा घी खागा ना तो नस बंद हो जाएंगी। और तेरी तो भी छोटी छोटी नस है। न्यू बता दे ना, तन्नै सारी नस गिण ली के मेरी? ओहो, मन्नै नस ना गिणी तेरी, मैं तो न्यू हिसाब ला रही थी ना, अक छोटा आदमी तो छोटी नस। ओ तेरा भला हो जा, छोटा आदमी तो यार के होया, 40,000 पै साइन मारूं सूं मैं महीना दिन, न्यू बता। हाँ। गहरा सा हो सै। न्यू तो बेरा है खरले, माणस तो तू काम का ए है। फिर? क्या राख रही हूँ तन्नै, ना तो इतनी तो छोड़ जाए। मैं बताऊं तो ना, तेरा बाप और तेरा भाई आए थे ना, न्यू टक देणी पसंद आ गया था। आ जावै, ओड़ आदमी। हाँ। सब पसंद आ जाया करै। भला भेड़ की लात गोड्डे तै तळै तळै। मैं एक बात और कहूँ थी, लाग ले पटकै और छोरयां नै कह कै कि छोरी तै कोई रिश्ता देख ल्यो। ठीक सै, स्याणी धी बेटी ना टेम तै ब्याही जा, परणाई जा, तो वा अच्छी बात है, भतेरी पढ़ ली। अरे बस कोर्स करै सै, छोरी नौकरी लाग जाएगी। हाँ, तो कौन सा, हाँ? जब कहती है पा गया, टाइम लगेगा, इतना कोर्स भी पूरा हो जाएगा, दोनों काम हो जाएंगे। और छोरी बड्डी नौकरी लागेगी। हाँ। देख ली। अच्छी बात है, तेरा तो नाम होगा। दोनों छोरे सरकारी नौकरी लाग गए, छोरी भी सरकारी। मैं तो न्यू कहूँ कि बहुआं नै भी पढ़ण भेज दिया कर, ये भी नौकरी लाग जाएंगी। आड़ै सारा दिन घरां के करेंगी? काम तो मैं भी कर लूंगी अपने आप। तो मैं तो नाटदा कोन्या। अरे भगवान की दात ना, माता लक्ष्मी की दया खूब हो रही है। अरे, हैं? या जो बडली नहीं है, इसका दिमाग दिमुग ना है। कदे इस बाबत इसका स्कूल में दाखला करवावै तू। किमे बात कोनी, मन्नै तो मेरी बेटी के सारे सपने पूरे करणे सैं बस। ठीक। कितना पीसा लाग्गै, पाणी ढाळ बवा दूंगा, अपणा पायां पै खड़ी हो जाए अपणा बढ़िया से। पी ले, सीळी हो जाएगी। राम राम जी सारयां नै। भाई वीडियो सारी देख ल्यो हो, लेकिन लाइक नहीं करदे भाई, और लाइक करे बिना म्हारा काळजे में थोड़ा दर्द हो जाए भाई। लाइक का जोटा मारया करो और शेयर कर दिया करो और चैनल नै सब्सक्राइब जरूर कर दियो भाई। राम राम। 20 बर कह ली, हाँ गोली दे दे इसनै, देख क्यूकर परला मार राख्या सै, के सै, मारी जा नाड़। अरे किमे चा चू बणा ले। अच्छा, मैं बणा ल्यूं चा? तो चा भी ना बणा के पी सकता? देखिए, गोबर काट देंगे इतणे ये, अर चक्कर पर चक्कर बांध रहे हैं, देखिए, क्यूकर ठाण काट राख्या। इसनै टाळ दूंगा मैं गोबर नै तो। हाँ, के सै? एक घूंट चा की भी ना बणा के पी सकता। अरे तो मैं चा बनाऊंगा तो के फायदे होया फिर? सारे काम लुगाई ए कर लेगी। गोबर ए तो टालना है, टालना कोनी। झल्ली में घाल के गेर के आऊंगी कुरड़ी पे। तो चा बनावै ना, इतनी बार मैं टाल दूंगा, किमे कोनी बिगड़ै। ठीक है। तेरा तो है ना जमा भी समझ में कोनी आ रही। आज वो गोभी काट के आई थी, गला जमा बैठा पड़्या है, इतना कीचड़ था, बहुत घणा। अच्छा। हाँ, रमेश कै गई थी। ना, मैं कॉलेज में जाऊँ, फीस देण। हाँ रे भाई, फीस कित तै देऊँ? वो तो चाचा रमेश तै कही थी मन्नै काल। मैं बोली, पाछली दिहाड़ी तो दे द्यो, आज आली तो कोनी द्यो। बोल्या, भाभी सै कोनी, होंगे ना जिद घरां ए पुहचा आऊंगा। तो कहो और मानूंगा, फीस देणी छोरे की। अरे कही, या बात कोनी कही बेटा मन्नै, मन्नै कही थी, मैं घर नै एक मौका ना सदै ना, छोरे की फीस की तो कोन टालो माँ स्याणा। न्यू बोल्या, भाभी जी नै भी कोन नाटूं, रह ले। अर माँ मैं के कोई फ्री के थोड़ी मांगू हूँ, काम कर रख्या मन्नै, मेरी दिहाड़ी सै। ठीक सै माँ। नाट गया बड़ देसी। कदे फीस टाइम पर कोन पूछदी, मैं तो कॉलेज बंद ए करूँ जाणा, अर तेरे गेली काम पर जाया करूँ। और मेरला भी कोन मिल्या है वो, उसके कुलदीप कै गया था ना छेजे पे, वो रह रहा सै ताई। किसी बात करणा रे बेटा, अरे कॉलेज छोड़ देगा, अर आड़े नै गोबर के गेला गोबर रहेगा बेटा। ये सपने सोच रखे के मन्नै, अक मेरा बेटा पढ़ ले, कामयाब हो जा, म्हारे आले दिन मेरे बेटे में ना आवे। तो टाइम पे फीस तो कोन पूछदी माँ। अरे पहुंचेगी यार, एक आधे दिन की हो जाया करे, कोई बात ना, तड़के ले जाइए फिर। कोई बात नहीं। मैं बालक कोन रह रहा। अरे सुन, बैठ जा एक बार भाई, मेरे पे कोनी खड़े रहण की हिम्मत मेरी तो, गोडे टूट। तेरी भी हिम्मत कोनी माँ, तेरे गेली काम पर लागूंगा, 2 रुपये घर नै आऊंगे। बेटा, मैं सारी समझू हूँ, अर मैं तेरी ताई फुल्ली धोरै जाके आऊंगी, हाथ पैर जोड़ के उसकै ल्या के दूंगी। कोई ना, मास्टर कै आगै ना हाथ जोड़ ली बेटा, छोटा बाप का कोनी होवे। दो सुणा दे। ब्याज लगावेगी। अरे लगा देगी ब्याज, के मेरा जी लेवेगी, पीसे तो लेवेगी, दे दूंगी थोड़े थोड़े करके ना, एक बार ना दिए जाएंगे तो। भगवान सबकी सुणै, अपणी कदे कोन सुणै, मन्नै तो न्यू लागै। और सुणनी तो उसे नै है भाई, सुणेगा, अपणी भी सुणेगा, ठीक है। कद सुणेगा बाबू? गरीबी में जन्म लिया था, गरीबी में मर जाऊंगा, मन्नै तो दिख गया। बेटा, ढलदी फिरदी छाया सै, सुबेर की न्यूनै सै, शाम की न्यूनै सै, इसा माड़ा नी बोल्या करै, जरूर सुणेगा भगवान, हिम्मत नी हारणी चाहिए। इसा बुरा थोड़ी कर रख्या हमने कोई, अक म्हारी कदे कोनी बावड़ेगी, कदे तो म्हारी भी बावड़ेगी। बेटा, पढ़ाई पे ध्यान दे, फालतू बातां पे ध्यान ना दे तू। अर रही तेरी बात फीस की, फीस तड़कै मेरे बेटे नै पक्की ल्या के दूंगी। आज, आज की कह दी मास्टर नै, ना कोई बात कोनी। अर जा, चल्या जा। भगवान पे तो विश्वास उठ रहा है। अरे रोटी तो ले जा रे। ये सारे दुनिया के माड़े कर्म करे हुए म्हारे तै क्यों दे दिए भगवान नै? इसा तो मन्नै किसे का बुरा भी कोनी करया। केड़ी तै मेरा हाथ तो मर रहा कोनी। अर आज भी छोरा निराश होके गया। कितना ही भला कर ल्यो चाहे, कोई भी तो आया कोनी करदा। दिहाड़ी करूं वा भी टेम पर ना आंदी। भगवान। जिद्द करया कर, कुछ जन्म का घी लूखा हो है, ठीक। और माड़ा टेम सै यो, कोई बात ना। माँ, माँ ए, ए माँ। क्या हो गया मंजू? माँ कित गई? माँ अर रीना तो प्लाट में जा रही है, भैंस नै दूध ना दिया, दोबारा देखण गई है। कोड पर गई है? कई बार होली, के बात होगी? के बात है मंजू? किमे ना भाई, मैं न्यू कहूँ थी, मैं कॉलेज में जाऊँ हूँ, वार हो मन्नै, और किमे पैसा की जरूरत थी, पैसे दे दे। पैसे के चाहिए बता? 1000 रुपये चाहिए भाई। 1000 रुपये चाहिए? 1000 रुपया के करेगी? भाभी, तन्नै के बेरा, सौ खर्चे हैं और मैं फार्म भी भरने हैं आज मन्नै। ले, 2000 ले जा। ठीक सै भाई। ठीक सै ना? और माँ तै कह दिए, मैं सांझ नै थोड़ी आधा घंटा लेट हो जाऊंगी। संभल के जाइए। के बात है? इतने रुपये दिया करे? के बात? तन्नै इसा भूंडा मुंह क्यों करया है? मैं क्यां तै भूंडा मुंह करूँ थी? ये अच्छी बात कोन्या, इतने इतने रुपये देणा थी। तो के दूसरा नै देवां सां, भाण सै मेरी, अर बालक तो सै कोनी, खोया होगी। कॉलेज में पढ़णिये बालक का सौ खर्चा हो सै। मन्नै भी बेरा सै, पर हिसाब होया करे हर एक चीज का। नू कोन्या, कदे दो दे दिए, कदे तीन दे दिए, के मतलब होया यो? अरे तो तीन दे दिए, लाडली भाण सै म्हारी, एक भाई तो सरपंच सै, मैं कमावण ला रहा, बाबू की पिलसण आवे। अच्छा, पिलसण आवे, बिगड़्या करे बालक पीसे दिए तो समझ गया। किमे कोनी बिगड़े, समझदार हो रही सै या। समझदार हो रही, जब तो समझाऊं तन्नै, अक इतने रुपये मत दिया करे। तो के बात, हम ही इसके ऊपर पढ़ावण ला रहे, खर्चा लगावणा तेरे सहन कोनी होगी? मेरे तो सहन है, मैं तो कहूँ अच्छी हूँ, पर तमने भूंडी लागू हूँ। बेरा ना क्यां तै। कोनी, तेरा चेहरा इसा लागे सै, मन्नै न्यू देखा, तू इसने देख के राजी कोनी। ठीक सै, गिड्डी की गिड्डी पकड़ा दिया कर, और काल नै किमे बात होगी ना, फिर कहिए आके। मुंह तै सुथरी बोल्या करे। बेरा ना के सोच रही जाए इन लुगाइयां की भी। गप्पे सुख ना जाड्डे में जाए रोए। सुणै है के? हाँ। वो मेरा परणा दे दे और चाबी दे दे। यो है के? हाँ, यो ही दे दे। धोया कोनी के? कोनी धोया। किच्छा तू ही सिंगर मिंगर कना। अरे वो धनपत की छोरी रूस के आ रही थी ना, अर वो न्यू कहा आज माणस कट्ठे करके ले चलना, सरपंच साहब से चलना पड़ेगा। आज धनपत की छोरी रूस के आ रही है, कल वो न्यू कह था, बलबीर की छोरी के घर के कलेश कर रहे हैं। ए भगवान, के जिंदगी हो थारी या सरपंच आली। जिंदगी के हो है, भगवान की कसम, रात का 12-12 बजे भी इसे माणस आ जा। चाल बटेऊ ने रोटी कोन खाई, छोरी का बटेऊ का जूत बाज रहा। अरे सरपंच के उन्ने रोटी को मुंह देखा उसका, हैं? भाई बेगन हो रहा है, मैं तो नहीं सोचूं। तो क्या खातर में तेरे भूत सवार था, है? सरपंच बनना है, सरपंच बनना है। अच्छा, गांव के ऊपर कमांड करने को हंसी खेलना है। क्या बात तो है, हैं? बहुत जिम्मेवारी आला काम हो है। लोगां पे एक घर ना संभलता और गांव संभालना तो बहुत बड़ी बात हो है। मैं न्यू कहूँ, वो आओगा रवि, उस ताईं वो मनरेगा वाले कागज सै ना, वो पकड़ा दिए। दे दूंगी। कर दिए साइन आपने? कर दिया, वो मैं स्टॉल बनाया था उसका। हाँ। और ये अगले हफ्ते मनरेगा लगेगी, लगा लेगा। तो ठीक है, मैं दे दूंगी वे सारे कागज। और एक बात और कहूँ थी मैं। के? घर ने भी संभाल लिया कर सरपंच साहब, वा खोला दूध कोन देंदी, हम दुखी हो रहे हैं करड़े। कल भी दो थैली मंगा के न, जब चाह पानी का करया। इब नू बता, घर तो हो गया सरपंच का यो, आण जाण आले की लाइन लागी रहे है। चाह का टोपिया ना गैस पर तो उतरता कोनी, तो दूध बिना तो सध्या कोन्या। अरे वो धारा की घूंट भी मैं काढूंगा के? काढ तो हम ल्यां हां, पर अगली देंदी तो कोन्या। दो दो टाइम देख्या वहां जाके। ए, सुसरी का सुआ रोप दिया करो। सुए आले दूध में ना महक आवे है लोग, वो अच्छा कोनी लागता। अच्छा। हाँ, तो मैं न्यू ए कहूँ थी, अक किसे कोई जान पहचान में हो ना, कोई बढ़िया ही खोला हो ना, तो एक दो बांध दे ल्या के ने। करण आली तो सां हम, लेकिन खोला तो काम की कोन्या। स्याणी, मन्ने देख भैंसां बारे में जमा ज्ञान नहीं है। बाबू तै बात करांगे, बाबू चले जाएगा दो ही दिन रिश्तेदारियां में। हाँ। हांड भी आओगा और भैंस भी ले आओगा। हाँ, तो कहो या बात तो देखो, हम करड़े दुखी हो रहे हैं। इब मोल का दूध ल्या ल्या के ने कद लग दूसरे ने चाह प्यावांगे। और मोल के दूध में तो अलग ए महक आवे है। लोग न्यू जब्बे न्यू पिछाण जानते होंगे, एक बता, सुसरे तो न्यू कहें सरपंच का घर सै और दूध ल्यावे थैलियां का। दुकान पर तो लेंदी आणी भी शर्म आवे है। अरे तो ये बात तू भी कर सके है, माँ तो रह, बाबू तो रह, अरे तू भी तो सरपंच है। तो माँ तो कह रही थी, माँ भी दुखी हो रही थी, गेला ही जा रही थी मेरे उड़े घेर में, चून लाग रही थी, बुरखान मका मा लाग गी रह, या चून और खा जाएगी या डोका देवे भी कोन्या। ठीक सै, ये मैं चल्या जा तो ठीक रहूंगा। अरे एक बात और करनी तेरे ते। हाँ। वो लुगाइयां रोला हो रहा था, वो ये जो लोन लान नहीं लिया करे हैं। हाँ, तो फिर इनका रोला मैं थोड़ी सुन जाऊंगी। अरे तो सुन तो ले, वो किस्त आला होगा ना, तो जाके ना उठे कह दिए सुथरी ढाल। मैं? सरपंच आप सो। अरे मैं लुगाइयां में अच्छा लगूंगा? हाँ, तो कोई बात कोनी, वोट लुगाई ने भी गेरी है, माणसां ने भी गेरी है, लुगाइयां में बोलना पड़ेगा सरपंच ने तो। फिर माणसां तो दारू पिए, लुगाइयां तो मन्ने कोई पट दे न्यू कह देगा तो, ए बेबे, फालतू आड़े प्रवचन देने की जरूरत ना है, सरपंच की बहू सै, सरपंच ना सै, फिर के कहूंगी? अरे वो ग्रुप सै नौ लुगाइयां का, अर वो तेरी मानेंगी पक्की। ना है, मन्ने इसी दावेदारी की जरूरत ना है, मानेंगी कि ना मानेंगी। अपन ने तो यो घर का काम बना रो, यो बतेरा है, यो राजनीति अपना एंड बैंड न तू आप संभाल्या कर। अर बात सुन, शाम ने रोटी मेरी ना बनाई, ना आऊंगा लेट। तो के उड़े तने जिमा के भेजेंगे? अरे उल्टी बात करने लग रहा। बेले में घी गिल्ला घाल के रोटी दाब के धर दूंगी। अरे इब घी बहुत पा जाएगा, चा खातर दूध कोन पाओ थारे, हैं? के फिर घी तो जोड़ रख्या माँ ने, और चाहे कहूंगा तो चूरमा बना के धर दूंगी। अरे तो थोड़ा चूरमा करती है, और दूध का मग धरती है वैसे। मैं कोनी रोटी राटी, सुक्के टिकड़ा के लिए। ठीक सै, टाइम तै आज ये जाडा हो रहा है, और कदे जाग ने वो एक नू बोला रे, एक नू तो बोला, अपना करके ना सलाह तावड़ा आ जी। भाई घणी स्याणी लुगाई है, भगवान कसम तै याद दिवा दे। जा, जा, मन्ने भी लत्ते धोणे, दो एक घंटे काम लिकड़ा जाए रोएगा, जांदा रहेगा, तू अड़े कड़े बात हमला रहा मन्ने। 2 मिनट धोरै खड़ा हो जाओ बस तेरे तो। हाँ, बता। न्यू बताओ था, मेरे साथी कोर्ट में वकील है। हाँ। और उसका भाई है, क्राइम में ला रहा है एएसआई। हाँ। अपने मंजू का जिक्र कर रहा था, बात करूँ मैं? हाँ भाई, जिक्र की बढ़िया नौकरी सै या तो, करे देंगे। किसी हो है? अफसर हो सै क्राइम आल्या में। अच्छा, अच्छा, ठीक सै फिर, हमने के चाहिए? बेटी सुखी, जन्म सुखी। और मैं तेरे बाबू ने बेटा पहले ही कहूँ थी, मैं कहा, देखी, ब्याहण जोगी हो रही है, अपना कर करा ल्यो, इतना रिश्ता रास्ता ढूंढोगे, इतना इसका यो पढ़ाई लिखाई भी पूरी हो जाएगी। हाँ, यो कोर्स पूरा हो जाएगा इसका। हाँ। इतने। तो ठीक सै, अपना बोल बतला ले। कड़े ड्यूटी सै भाई उसकी? ड्यूटी उसकी हाल चोटती तो चंडीगढ़ है। अच्छा। हाँ। और माँ बाबू कित हैं? माँ बाबू फरीदाबाद सैं। फिर वो तो शहर में होगी है ना? वो शहर में सैं। हाँ। सही सै, फिर अपना छोरी वतन मेरे मामा का छोरा भी था फरीदाबाद, वो भी उड़े लाग रहा है फरीदाबाद में। बढ़िया बेटा, मैं तन्ने कहूँ, जब घणा बढ़िया घर परिवार हो ना, तो यो रिश्ता करवाए दे। एक नंबर, एक नंबर। की बात चल रही है माँ? मेरी बेटी के रिश्ते की बात चल रही है बेटी। मेरे रिश्ते की बात है? ना और म्हारे कौन बेटी? पर माँ, मेरी बात सुन ले, साफ सीधी बात सै, मन्ने इब ब्याह ना करवाना, मेरी पढ़ाई तो पूरी होण दो तम। कोई तेरी पढ़ाई ने कोनी नाटता। अरे भाई, एकदम तो चाणचक देसी ने ब्याह ना करते, अब तेरा जेवड़ा घाल देंगे किसी और के गल में। इब तो अच्छी तरह देखांगे, बतलावांगे, बोलांगे, जिकरे करांगे, जब किते जाके ब्याह होगा, इतने तेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। मैं न्यू ना कहंदी माँ, ब्याह ना करना, पर माँ, इब मन्ने अपने पायां पर खड़ा होना है, मन्ने बहुत मेहनत कर रखी है, और आगे मत जिक्रा करियो मेरे ब्याह का, बता दूँ। बता भाई, छोरी न्यू कह सै। ओहो, बालक तो कह्या ए करै, अर छोरी की जात, इतना तो शर्माणा बणै सै। अर मैं तन्नै कहूँ, अक समय रहते बेटी ब्याही जा ना, इस तै बड़ा स्वाद ना है। जागे की छोरी नै देख, कितने लाड प्यारां तै पाली थी, बेचारे गरीब थे, फेर भी सारी ख्वाहिश पूरी करी। आखिर में के करया छोरी नै, हैं? तो मैं न्यू कहूँ स्याणा, आजकल टाइम बहुत माड़ा बेटा। ये तो जगह जगह बणे सै बा। हाँ। भाई, तू बात कर लिए उससे। और बात कर लियो बे, रिश्ता करे पाछै भी 2 साल ब्याह ना करेंगे तो आंट कोनी। भाई, तो कम से कम पक्की बात तो हो जाएगी। हाँ। और सही सै भाई, शहर में रहो सैं, खेती बाड़ी का इसमें बणे ना, ना आपां नै कदे करवाया। ना, खेती बाड़ी का के मतलब? या लाग जाएगी नौकरी ओड़ की ओड़ को, आप पढ़ा देंगे। के बेरा पढ़ा लिखा परिवार सै भाई सारा वो भी। सारा पढ़ा लिखा है, सारे के बेरा या है किते नौकरी लाग जा, हाँ। फिर कोई आफत सै कोन्या। ना, वो होशियार सै, लाग जाएगी। हाँ, वो तो भाई पढ़ा तो सही। हाँ। और नसीबां की बात हो सै सारी। मौज हो जाएगी। चल ठीक सै, तू आज जिकरा कर दिए। कर दूंगा मैं। हाँ। आज जो कल जाऊंगा ना, हाँ। सुबह जिद बतलाऊंगा। बतला लिए। अब रामकिशन 30 एक हजार रुपये मांगे था, देवांगे? दे दे, उसकी बहू का भाई कैंसर सै। हाँ, न्यू कह था। हैं, और वा मेरे धोरै भी आई थी, उस टाइम पर मैं गाल में खड़ी थी, मैं कहा, "बेबे, मैं सांझ नै बताऊंगी," मैं बेरा देण ना पाई। तो बेटा मांगै है तो दे दे, कोई बात ना। तो बाबू, इस आदमी का बूझण का के लागा था, गरीब आदमी सै, जै का हारी बीमारी में के बेरा किसका लाग गया। तो अरे किसे धोरै सुई राज, किसे धोरै। कई गाम न्यू कह दें, गाम के बोले, इन कईयां के ले रखे हैं, बोले इस तो देवड़े न्यू। एक बात बता। नहीं देगा नहीं तो भी धर्म का काम सै। हाँ जी, मैं तो अगली की लुगाई जी जाएगी, अगली की लुगाई दो दिन जीवेगी तो सांस लेगी तो कम से कम दुआ तो देगी। अरे दुआ ले लिया करो किसे की, रुपया ये सब के ना होता है। आत्मा आशीष दे दे, बहुत बढ़िया हो। बोला, दे रे बंदे शीश, मैं कह दूंगा, मेरी तो आत्मा देंगी, तो उसकी आत्मा शीश देगी। कह दिया हजार, कहना के है, पकड़ाई ये ठाकन है। अरे ये जो बाबू जो हाँ, ले। भला काम जो ये लिखाई पढ़ाई लाग गई थी भाई। लिख राखे सैं। जा, ले दे पैसे। कढ़वा के ल्या दे, आड़े आले बरते गए। मैं ल्या दूं के? ओ गांव में एटीएम तो सै, ल्या दे और तो। चल, मैं ल्या दूं, घंटा में ल्या के दूं, बोल दियो। हाँ, दे दिए। ये क्या करता? किन्नू, आजा, आजा, आजा। सतीश है। ए, मेरे यार, जड़े जड़ जाई जाता है भी। अरे, क्या ज्ञान सै? अरे, ठीक सै भाई किन्नू, तू सुना दे। भाई, बेरा कोन्या कसूता मंड रहा भाई, के दिखा है कोन्या भाई। देख, कितने दिन में दर्शन होए सैं। भाई, सिरसम बो राखी सै भाई। किमी सै चोखी? मारे गए, किसी चोखी। की हो गया रे? खाद कोनी मिलण लाग रही। अच्छा। बेरा कोनी भाई, परे की परे ब्लॉक, के ब्लॉक बालॉक के हो, ब्लैक हो सै के हो वो। हाँ, ब्लॉक में मिल्या करै, न्यू कहा करै। अरे, एको कट्टा पे 10-10 रुपये फालतू ले। करड़े काम हो जा भाई। अरे भाई, मुंह देखे टिके और किसी सिफारिश होने तो पहले मिल जाए। भाई, 10 कट्टा खातर हाथ जोड़ लिए, पाँव पकड़ लिए, बोले कोई क्या कट्टे चाहिए तन्नै? अरे, मन्नै कट्टे तो चाहिए थे 15, फिर एक 10 एक मिल जाए ना। भाई, छह कट्टे तू म्हारे तै ठा ल्या। बात सुन ले भाई, गेहूं मैं तो गेरूं कोनी खाद, उसमें तो देसी खाद गेरी थी, वो चार ट्राली, बाकी सिरसम में थोड़ी थोड़ी गेर देंगे। क्यों जहर करया बेकाम का? और 20 किल्ला में 10 कट्टे के घणे सैं, पाँच कट्टे मान ले भाई, और आगै नै गेर देंगे, थोड़ी जरूरत पड़ेगी तो, और आगै काम आ जाएंगे। भाई, या बात तू ठीक कह सै, गेहूं में खाद ना गेरी, समझदार आदमी है। अरे जहर बण जा सै, लोग खावैं सैं, हरी बीमारी देख, हैं, 70 बीमारी लागै सै। और सरसम में गेर, थोड़ी थोड़ी गेर है, या भी ना गेर है, भतेरी हो जाएगी ले, मतलब तन्नै बढ़िया जमीन सै तेरी। और तन्नै खाद चाहिए ना, छह तो कट्टे मेरे सैं। अशोक तेरा याड़ी सै सरपंच, वो दुआ देगा ओड़ै, उसकी तो जान पिछाण सै यार। अरे कही थी उसनै भी, न्यू बोल्या के करूं काका, कोनी सलाह बिठाऊं नै, बेहुदा होणा सै। फिर तू वो भी कह था, म्हारे तै ठा लिए। बस तो, और वा जो तेरे पलाट आली गली बणी कि कोनी बणी? ना तो कद तू लाणा देगा मन्नै, न्यू कह दिया, वोट तो ले गया हाथ जोड़ के। लाग रही है गली में। लाग रही है? हाँ, लाग रही। हाँ, मन्नै कह दी थी अशोक तै, मन्नै बस सतीश की गली नहीं रहनी चाहिए। बता दी सै तेरे तै। और के? ये खाद आला हो जाए ना तो एक बार ठीक सै किमदानी बन जाए ना, देसी करया करांगे पच कोनी। अरे देसी का तो स्वाद दे कोनी, देसी तो देसी ही हो ना। गेहूं आला में तो गिरवा दी। हाँ, मौज हो जाए सै। देखिए, ऊपर तो राम बरस जाएगा। के करां यार, वो बराबर ये सै ना, छह छह कट्टे एको किल्ले में, निरा जहर है। माल के किल्ले ले सैं, 40,000 में किल्ला मिला सै, वो भी न्यू सोचां किते तो पूरे करां, उन्नै न्यू के बेरा अगले जमीन वो हो सै, अगला और किसे नै देगा अगला, बस सीधी बात या होती सै। चाय पियाऊं तन्नै। और भाई, चाय पिया के लेते ही तो पीवांगे ना, न्यू का देगा। जाऊँ माँ मैं तो। हाँ, चल जा बेटा, फिर वो न्यू करिए, फीस लेके जाइए तो, फीस की कब था ना? फीस की कोन जरूरत माँ, भर दी मन्नै। भर दी? हाँ। किसने दे दिए? एक यार दोस्त है कॉलेज में माँ, अमीर घर का सै, उसने दे दिए मेरे ते। न्यू बोल्या, भाई तेरा ब्योंत हो ना जिद दे दिए, तू पढ़ ले आराम ते। भाई, यार दोस्तां के है ना, घणे दिन ताईं पैसे राखणे नहीं चाहिए। और कोई बात कोनी बेटा, आंट में दे दिए ना उसने, तो तैं ले जाके ना उसने दे दिए फिर। ए माँ, इब तो मन्ने एक भी नहीं कह दी उसते। अच्छा रे, फिर ये वो न्यू सोचेगा, इब रुपये कित तै आगे भाई एक के दिन। अरे, तन्ने के मेरी माँ ने दिहाड़ी मजदूरी कर रखी थी भाई, उसके आगे न्यू कहे। ए माँ, तेरी दवाई लिया दूँ, तेरा खांसी हो रही। बेटा, पढ़ लिख के ना लाग जाएगा ना, तो मेरा तो सिर का दर्द है और पायां की बड़क किते जागी। माँ, कर्मां ने कोई टालणिया कोनी, कर्मां में होगी न तो नौकरी जरूर मिलेगी। अपना फर्ज है मेहनत करण का, वो कराएं सां। और ये एक बात और सै बेटा, इब दिमाग में आई मेरे, कोई अच्छा घर का ही टाबर सै, जिद फीस दे सै, अक भाई यो भी कामयाब हो जा और मेरा बरोबर हो जा ना। आजकल है ना यार दोस्त घाटे सही सही। शुरू तै मेरे गेली पढ़े है, मन्ने तो उसा जिक्रा कोनी करया। माँ, मेरा बाबू भाई चिनाई का मिस्त्री सै, इब झूठ बोलनी पड़े माँ, न्यू कुकर कह दूँ मेरी माँ मजदूरी करे सै। अरे कड़े मिस्त्री का नाम ले दिया, लोगां का तगारिया सै। तो माँ के जब अकल न किमे करवाण लाग गए इस पे, तो इसने तो टोरड़ा ए कोन धरणा आवे। बेटा, साची बात बताया कर। म्हारी क्लास में 30 बालक सै माँ, किसे का तो बाबू बैंक में लाग रहा है, किसे का बाबू फौजी सै। मेरी बेइज्जती कोनी माँ उड़े? न्यू बता बेटा, तू। साची बताण में बेइज्जती नहीं होंदी। और वो कल ना अपने घर ना आ जाएगा तो के देखेगा? यो भी मुश्किल तो है, बड़े दिहाड़ी मजदूरियां तो करे, हर इसके तो कर्जा इब तो सिर पे बाल थोड़े बेटा, इतना कर्जा हो रहा है सिर पे। तो इब तो बता दी माँ मन्ने, इब क्यों चिंता करे है तू? बेटा, उसने फीस भरी है मेरी। साची बता दी, न्यू मेरा बाप तो एक तगारिया है, और हम तो है ना डांगर राखां हैं को, हर कोई गोबर गाड़ बेच के न, हर कोई दूध की धार बिक ज्या सै तो बिक ज्या सै, ना ध्यान वा भी करना रह ज्या सै। मार तो गामां में कौन दूध लेवा था, घर घर डोके सै। इब कै रुपये ल्याई है तू? भाई, रुपये तो मैं तो 5,500 रुपये ले आई थी। 5,500 ले आई है ना माँ, एक तो जाड्डा हो रहा है, तेरे खातर किमे घाल ले, मेथी माथी खाया कर, दर्द में ठीक रहे। और एक दवाई लिया माँ, देखो ताई वाला, थोड़ी खांसी थी, उसको टीबी होगी। अरे न्यू कुकर? खांसी तो टीबी बने है। कोई बात नहीं बेटा, आज मैं सै ना सरकारी हॉस्पिटल में चली जाइए, 5 रुपये की पर्ची कटेगी बस। वो तेरी मौसी संतो ने बताई थी, न्यू बोली कि बेबे, अदरक और शहद कूट के ना, और वो मिला के चाट के सो जाइए, आराम हो जाएगा। आज वो काम करके देखूंगी मैं। देख ले माँ, मैं तो लेट हूँ, फिर जान दे मन्ने। ठीक सै तो बेटा जा। देख, मैं तन्ने कहूँ सूं, कोई अच्छी माँ ने जन्म दे राख्या है, जिद्दे इसा बढ़िया बालक सै ना, मेरे बेटे की फीस कौन भरे था? डांट मारे यार मास्टर भी, क्लास में खड़ी कर दे यार उसने। चलो, भर दिया तो मैं तुमको उसका बता लिया। मैं कितनी प्यार तै लेकर आई थी, खावे ना खुए। तो यार, ये चीज सेधण की है। तो फिर के बात होगी? ऊं तो न्यू कहे मैं प्यार करूँ हूँ। तो प्यार के हाथ तै तो जहर भी दे दे ना, वो भी मीठा लाग्या करे। जहर खावां अपने दुश्मन, आप ही क्यों खावांगे जहर? अच्छा, मैं न्यू कहूँ थी, इस रोड के सहारे जे अपना भी एक छोटा सा प्यारा सा घर हो तो कितना बढ़िया हो ना। याड़े देख, लोग आंदे जांदे दिखे रात दिन। मंजू, किसी बात करे है, तन्ने तो बेरा है, मेरी कॉलेज की फीस भी तू भरे है, म्हारा ब्योंत तो कोनी। ओ, कॉलेज की फीस तै याद आया, तू न्यू कह था नहीं, मन्ने फार्म भरने हैं। ले, मैं कुछ पैसे लेकर आई तेरे खातिर। मंजू, रहण दे ने, रोज की रोज अच्छा लगे है के न्यू? तू पागल है के सोनू? मैं ये न्यू थोड़ी ना देऊँ हूँ कि तू उल्टे मत दिए, जब तू बढ़िया ही नौकरी लाग जाए ना, और जब मेरे उल्टे दे दिए, ठीक सै? तेरे भी इतने एहसान हो गए मेरे पे। हाँ, इब श्यान तारण का टेम भी आ लिया है। श्यान तारण का टेम आ लिया? मेरा मतलब है कि यो इब न्यू बता यार, मैं घरां कितने दिन तक बात लुकाऊं? इब घरां है कि रिश्ते की बात चालण लाग गई है, मैं कितना का नाटूं घरक्यां ने। और मेरी माँ तो न्यू कह थी, तगाजे तै तेरी पढ़ाई पूरी होण दे और तेरे हाथ पीले कर देंगे। तो यार, तू न्यू कह देंदी, मन्ने तो आगे और पढ़ना सै बे। तो मैं तो कहूँ हूँ ना, तो घर के तो न्यू कह हैं, हम ऐसे परिवार में तेरा रिश्ता करेंगे जित तू आगे पढ़ भी लेगी। तू स्याणी न्यू बता, इब तेरा हाथ मेरा हाथ में दे देंगे तेरे घर के? दे देंगे, क्यों ना? तू बात कर और मैं भी अपने घरां बात करूंगी। कड़े तामी कड़े मैं, मान जाएंगे इस रिश्ते में? क्यों हो गया पागल? मन मिलना चाहिए आदमी का, जो अपने मिल रहे हैं। देख मंजू, मैं तो म्हारे घरक्यां तै बात कर लूंगा, रही थारे घरक्यां की बात, उनने तू समझा। उनकी तू टेंशन ना ले, उनने मैं अपने आप मना लूंगी, ठीक सै ना? देख, मैं या बात नहीं सुनना चाहूंगा, अगर मेरा रिश्ता और किते हो गया, मर जाऊंगा मैं। पागल हो रहा है के तू? किसी बात करे है मरण मारण की? इब तो अपन ने ब्याह करना है। और देखिए, घोड़ी पे बैठ के आइए, इसा सुथरा लागेगा मोड़ बांधे। पागल। देखो मंजू, यो सपना कद पूरा होगा? सपना भी तावला ही पूरा होवेगा, तू टेंशन ना करे। मन्ने बेरा है, मेरी माँ अर मेरा बाबू मेरी कोई बात ना टाले, हमेशा पलकां पे राखी हूँ ना मैं, अर मेरी एक भी बात ना मोड़ी है। मेरे घर के भी ना नाटैं, मेरे माँ बाबू भी इसे हैं। तो ठीक एक बात भी ना टाले मेरी। तू तावळा सा अपने घर नै बात कर ले, अर बात मैं भी कर लूंगी। मैं तो एक दो दिन में कर लूंगा। इब चल ना, बहुत वार हो ली है। चालण नै जी तो ना करता, टेम का बेरा ना लागे, तै बैठे ने से भी कोड पर टेम चले। कोई बात ना, इब मैं हमेशा खातर तेरे घर नै आ जाऊंगी ना, फेर कर लिए कितनी ए बात, जितनी बात तन्नै करणी हो। देख ले, जरूरत हो तन्नै ले जा सी। ना, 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 मेरे हो रहे हैं। पहले भी देख किसे किसे डिजाइन बनाया करते, के सुथरी लागे है। मैला हो रहा था। के मैला हो रहा था भाभी, के? या गुड़िया सी देख, आज के सुथरी लागे है नी, मन्नै धो दिया यो इसका फराक सा। हाँ, फिर सही हो गया। हाँ, चमक गई कती। दादी ने बनाई थी, या दादी के हाथ की धर रही है मेरी माँ। और देखिए, क्रोशिया तै के बन जाया करते हैं ना, आज के टाइम में तो चलाना भी कोनी आंदा। हाँ, ठीक। और देख, मैं भी किन बातां में लाग गई, आ गई कॉलेज में तै ना। आज तेरे फेवरेट मन्नै आलू के परांठे बना रखे हैं, घाल के ल्याऊं? भाभी, रोटी तो पाछे खाऊंगी मैं, मन्नै तेरे तै जरूरी बात करनी है कुछ। हाँ, तो मंजू बोल ना। तो भाभी, तन्नै बेरा है, माँ बाबू घर नै रिश्ते की बात चलाण लाग रहे हैं। हाँ, कर रहे थे, मन्नै भी जिक्र हाँ सुना था। वो जेठ जी कहवैं थे, कोई छोरा है उनके ध्यान में। तो भाभी नू बता ना, माँ बाबू किते ब्याह कर देंगे, जिसनै मैं जानती ना, पिछाणती ना, किसा अगले का नेचर होगा, किसा घर बार होगा। तो मंजू, ब्याह के बाद में सारा नेचर भी, घर बार सारा बढ़िया ही तो देखांगी तेरे खातर। तो फिर यही तो बात मैं समझाना चाहूँ कि मैं किसी छोरे नै पसंद करूँ हूँ भाभी, और वो मन्नै समझे है, मैं उसनै समझूँ हूँ, और उसतै बढ़िया छोरा शायद मन्नै मिले भी कोन्या। तेरी गेला ही पढ़ै है के कोई? हाँ भाभी, मेरे गेला ही पढ़ै है और पढ़ाई में भी बहुत होशियार है और वो मन्नै बहुत पसंद करे है। मैं भी उसनै दिल तै चाहूँ हूँ और मैं नहीं चाहती कि मैं उसनै धोखा दूँ, क्योंकि भाभी, म्हारे रिलेशनशिप नै 2 साल हो गए। तो मंजू, 2 साल हो गए, तन्नै या बात इब ती बताई क्यां तै कोनी? तो भाभी, उसकी जरूरत ए कोन्या पड़ी थी। मन्नै नू थी कि जब सही टाइम आओगा, जब मैं घरां बता दूंगी। ब्याह तो इससे गेल करना ही है मन्नै। तो हाँ, तो घर क्यां तो बतानी पड़ेगी ना, ये किते और छोरा देखते तो जब तो तेरे ती बताई है भाभी, इस बारे में तू ए बात कर सके है माँ बाबू तै। मेरी हिम्मत कोन्या होती भाभी, तेरे अलावा मन्नै कोई ना समझ सकता। ना, ना, समझैं तो माँ बाबू भी गे, वे भी तो न्यू ए चाहवैंगे ना कि उनकी बेटी की जड़ै खुशी है, उड़ै खुशी उनकी हो। तो कोई बात कोनी, या तो छुपाण की बात भी कोनी, मैं करूँगी बात माँ बाबू तै, है ना? ठीक सै भाभी। इब रोटी खा। हाँ, हाँ, चल, खा लूँगी। माँ बाबू तै तो बतानी पड़ेगी। अरे ना, इब तो बता दे, इब तो तेरा बाबू भी आ गया। एकली ती ना बतावै थी ना मन्नै, के बात सै? तन्नै तो किमे बहू तै नहीं कह दी सै? ना, मन्नै के कही, कही बेबे? ना, ना बाबू, इसी कोई बात कोनी। अर वो थारा बेटा भी घर नै कोन था, वो हांडै पंचायतां में फैसले करवाण था। अर या बात बतानी जरूरी थी। हाँ, तो बोल ना फिर। माँ, वो मंजू कॉलेज में तै नहीं आई थी? हाँ। तो इब आंदे के साथ बताई है उसने मेरे तै। के? तम उसके रिश्ते के बारे में बात करते नहीं हांडो हो? हाँ, हाँ। वा माँ किसे छोरे नै पसंद करे है। पसंद करे है? हाँ, उसकी गेल्या ही पढ़ता होगा। न्यू बोली, अच्छा होशियार छोरा है अर गेल्या ही पढ़ां हां भाभी, तो हम न्यू चाहवां हां कि म्हारा दोनों का ही ब्याह हो जा। या कोई बात हुई कोई? बाबू। अरे के बेरा कौन किसा है रीना? तो माँ, कौन किसे खातर तो हम बैठे हैं ना, हम देखांगे। इब वो तो उसने मेरे तै अपने दिल की बात बताई है, अर जो दिल की बात नै दिल में राख के नै कोई गलत कदम ठा देवे, फेर के करां आपां? इब तो के कर सकां हां? तो और जब के मैं नहीं कर सकां थे। फिर आप ही के बुरा देखांगे। तो बाबू, अच्छा है, न्याऊ है, ये तो इब उसने देखे बेरा लागेगा आपने, हैं? इब वो न्यू कह है, क्यां का अवगुण ना। शाणा, मैं तो न्यू सोचूं हूँ, अक रीना ठीक कहण लाग रही है, एक बार ना और किते तसल्ली करण की टाल कर दे। देख, आपां और किते देख द्यां, अर या छोरी उस गेल्या पां ठा जा, तो उसमें माटी फिर म्हारी घणी कुटेगी। हाँ माँ। तो एक बार तू न्यू कर, कोई से छोरे नै ले जाके और उस तै बूझ के छोरी तै अर उनका घर बासा देख आ। अब बेरा बाबू, ये वो पहला टाइम ना रहा, अब बिना जान पिछाण के किसे होगा पल्ला बांध दिया करते छोरी नै, और पूरी जिंदगी कट जाया। दुखी तो वह भी कोन्या रहा करती। रहा तो ना करती माँ, पर इब के कहा करें, न्यू कहवां जड़ै बालक की खुशी हो, उड़ै खुश रहना पड़ै है। इब इसने अपने भीतरले की बात बताई है, न्यू सोच के ना। या रिवाज तो इसने काढ़ी है। इसने क्यों काढ़ी है माँ? तो समय बदल रहा है। म्हारे घर में तो इसा ना होया ना रीना, हमने भी तो इस बात का दुख सै अक हम के अपनी बेटी खातर अच्छे माँ बाप ना साबित होए, इसका मतलब। स्याणी, बालक घणे समझदार हो रहे सैं। ना बाबू, अर माँ, इसी बात कोनी, अक बालक समझदार हो गए, वे अपने फैसला खुद लेन लाग गए। उनने तो बस अपने दिल की बात बताई है, फैसला तो वो ही मान्य होगा जो आप लोग लेओगे। ठीक सै बेटी, इसने अपने दिल की बात बताई सै तो मैं तो बेरा पाड़ आऊंगा और देखां। और बाबू, न्यू कहूँ थी, कोई गोत गात भी ना मिलते, अपनी बिरादरी का है, न्यू भी कोनी है। एक बार जाण में के लागे है, कोई हर्जा आली बात तो मन्ने दिखदी कोनी। चल ठीक सै, अर बढ़िया हो गया, उसने तेरे ती बता दी, तन्ने म्हारे ती। कुलिया में गुड़ फूड़े, इस तै बढ़िया है सबके में संदका संदकी हो जा। कल न लोग तो बात ना बनावेंगे, फलाने की छोरी भाजगी। और माँ, अरे के बेरा लगेगा लोगां ने, मन माने थारे पसंद आ जाए तो न्यू कह दो, हमने देख्या था, बाहर बात भी ना जाओगी किते। ए बेटी, पसंद आ गया ना तो कर द्यांगे तो। और चल ठीक सै, ले कर ले काम। किमे बना ल्याऊँ चाय पानी ना। एक बात बताऊं, यो तो अपना भला परिवार है, अक बहू रकाने की आ रही है, ना तो इसी इसी बहू है, नणदां की माटी कूटती वार ना लावे। अरे अपन आगे पाछे बतावां, भला बाहर नहीं हो रहा, पीटे न, अपना रिश्तेदारियां बता दे, म्हारी नणद इसी। वाह, ये तो ठीक सै, ज्यूकर या कहवै है ना, न्यू कर ले स्याणा, घणी अपनी चलाण में भी किमे फायदा ना है। ना, क्या चलाणी छापी ना। ठीक सै, तो आजकल तो ब्याह बालक पढ़े सैं, लिखे हैं और अपन पसंद करें, ब्याह कर लें। मैं एक बार बूझ ल्यूँ हूँ, कित का के सै छोरा। तू पूछ भीतर जाके ना, फिर मन्ने तू बता, फिर मैं जाके आऊंगा। ठीक सै। ठीक सै। बेटा, तू ठाडे घर की बताण लाग रह्या, क्यूकर रसाई आओगी इसकी आड़े गरीब घर में? बेटा, तेरी माँ ठीक कहण लाग रही है। कित ट्याट्या, कित म्यान। बाबू, प्यार प्रेम में ये चीज कोन चाल्या करे। अगली ने मेरे ते या बात कही है, माँ, झोपड़ी में रखांगा, झोपड़ी में रह लूंगी। बहुत बढ़िया छोरी है। अर तै न्यू कहा करदी ना, अक फीस कित ते ले है? मेरी फीस वा ए दिया करदी माँ, मन्ने शर्मांदे ने कोन बताई थारे ते। ठीक सै तो बेटा, जे या ही बात सै तो रहना तो हमने सै। Our new है माँ, उसने बात कर ली आपके माँ बाप ते, वे न्यू बोले हम देखण आवांगे एक दो दिन में, तो वे आज तड़के में आवेंगे। स्याणे, के देखूंगा? देखण का के है आप में, हैं? जिसा सै ना स्याणा, वो आगे सै, लको तो किमे राख्या कोनी। माँ, तम इतने क्यों डर रहे हो? बाबू मन्ने सारी बात बता राखी सै। भाई, ना तो म्हारा घर, ना म्हारा कोठी बंगले, किम्मे कोनी म्हारे। म्हारा कोनी ब्योंत 1% भी। मखा मेरी माँ दिहाड़ी मजदूरी करे है, बाबू दिहाड़ी मजदूरी करे है। उसने सारी बात मेरी स्वीकार कर ली बाबू। बेटा, हम डर साचे रहे हाँ। क्यों? गरीबी दुखी करे है या, ठीक है, उनका तो सारा नौकरी पेशे का सै, कोई सरपंच सै। कोई बात ना स्याणा, फिर वही बात सै, बालकां की मर्जी चालेगी, अपनी थोड़ी ना मर्जी चालेगी। और रही बात सुरेश के घर की, इब मैं थोड़ा गोबर भारी करूँ सूं, दूसरे के तो घर आ जाए तो कोठी ही दिखेगी। ए माँ, न्यू है, कोई दिन मैं नौकरी लाग जाऊंगा। हाँ, तो मन्ने भी सोनू ने ये बुला रख्या था, मखा बेटा देख, घर बनाया सै, वो घर अपना थोड़ा ही था, बुला बुला के न काम ले रही थी, दिखा मैं छोरा लगन तक करे ले। तो ये कोठी भी घाल लेंगे माँ, नौकरी मिलती है। ठीक है बेटा, तू। मैंने इस बात की झूठ नहीं बोली थी बेटा, मखा मेरा सोनू कामयाब हो जाएगा। Our new कहेगा, भाई माँ बाप ने के करया मेरी खातर। तू के सोचे माँ, मन्ने बेरा कोनी, मन्ने सारी बातां बेरा है। फिर मन्ने जिक्रा ना करया तेरा आगे। कोई बात नहीं। ठीक सै। देख, तू रोया ना कर माँ, मिनट मिनट में। के करूँ बेटा, जिंदगी में रोना ही दे रख्या भगवान ने। देख, तै न्यू करेगी ना माँ। किमे भी कोनी। तो मैं नाट जाऊँ माँ उड़ै फिर? ना बेटा, क्यों नाट जाएगा? देख जाएंगे, जिसा महल अटारी उनका आगे सै या, कह दिए, उनका आ जाएंगे। मन्ने 101 रुपये दे दिए माँ, किमे भुजिया बिस्कुट ले आऊँगा। हाँ। ठीक सै, ले जाइए और ले आइए। और बाबू, तू किते ना जाइए तड़के, ठीक सै? ठीक सै, मैं तो आड़े हूँ, कित जा था, तड़के काम की छुट्टी कर दूंगा। काम देखने की कहता तू भट्ठा पे। अरे तो तड़के तड़के और टाल कर दूंगा जान की। ठीक है। कर लिए बात। जाऊँ मैं एक बार मैं। ठीक सै। सुन, छोरे ने देखण आवेंगे, घर ना ठन्नी कोनी। इसने भुजिया बिस्कुट की कह दी, कित ते ल्याऊँ? मैं जाऊंगा, अर किते न किते करके ले आऊंगा किमे, हैं? फिर मन्ने तो डर इसे बात का है, अक वो अमीर आदमी, आपां गरीब आदमी, अरे किमे तो जोड़ बैठावे, हैं? वो कह्या करे स्याणा, बालक के मन जीतेंगे, इसमें गरीबी अमीरी की वा कोनी हो, जो पल्ला पकड़ रही है ना, वा आवेगी। चलो ठीक सै, ले, थारा माँ बेटा है, नहीं समझ में है तो मैं कर ल्याऊँ होल सोल के काम। आराम तै जाइयो, आराम तै बतलाइयो, ओले ओले बात करियो, अर किमे बात हो ना तो चिंगरियो ना। चिंगरना क्यों है माँ? हाँ, फिर भी बेटा, तू भी जान बेटा। मैं तो आज दो तीन केस हैं, उनकी तारीख सै। दो तीन केस हैं? अरे न्यू था, दोनों तुम चले जाओ, तेरा बाबू चला जाए। फिर वो माँ, भाई सै, मेरे बाबू सै, ये देख आऊंगे, एक बार निगाह में काढ आऊंगे, फिर चले जाऊंगा मैं। चल ठीक सै। कोई ना, ठीक सै भाई। ले जा तेरे बाबू ने। और वो एड्रेस आपको उधर व्हाट्सएप कर दिया है, हाँ, देख लियो आप, है ना? कोई ना। लोकेशन खोल लियो। कर लूंगा मैं। हाँ, टोणा ना पड़ेगा घर। ना, सही सै। अरे बाबू, यो के खंडका बांध्या है? अरे, क्या हो गया? ठीक सै, मौजीज आदमी दूसरा बांध लेंदा। और कोई बात ना। यो भी ठीक सै भाई। क्यों नखरे कर रहे हो? नखरे के कर रहा हूँ? ये दरवाजा तो बंद कर ले हो। अरे, मेरा गला घुट जा सै इसमें। और माऊ भी गाड़ी में बैठ के जाणा ही ना, तो नखरे पाया करे। फिर कर लेगा। अरे, वा कोटी कित सै? अरे, वा बैठक में टंग, चालो। किमे याद कोन रहंदा मेरे बाबू का तो भाई। मैं ल्यूं, आ जा। अरे तम छोरी ताई बटेऊ देखण जाओ हो, अपणी बहू ना देख के आओ। खा लिया। रोला ना कर, जो जान दे टाइम पर। अच्छा, ठीक सै, तू भी जा, अपणा टिप्पण बंधवा के ना। हाँ, लगवा दे। वो मन्ने कहूं थी, जो यो बण ज्यादा बात है, ठीक सै भाई, छोरी भी राजी है और वो भी राजी। ठीक सै, मैं न्यू कह रहा, बेबे की जो खुशी है ना, उसमें अपनी बस सुथरी तरियां पा जाओ घर वास्ता। ठीक सै, चला जी है। यो देख लो जी, यो है छोरा। राम राम बेटा, राम राम। बाबू, बतला ले। आपका प्लाट सै के जी यो? घर ना जी। अलग हो? ना जी, म्हारे कन तो यो ही घर है, यो ही प्लाट है। आपके किमे किल्ले काले भी हैं जी? ना जी, कोई किल्ला कोनी। दिहाड़ी करां सां अर अपणा पेट भरां सां। फिर जी, टाबर कै हैं थारे कने? बस एक ए सोनू है जी। मेरा यो लड़का सरपंच है जी, मैं पटवारी तै रिटायरमेंट सूं। एक लड़का मेरा वकील है। भगवान की दया तै सब क्यां की मौज सै जी। और फिर आप घर की कोई बात कोन, चिंता ना करो। न्यू है, बालक आपस में दोनों पसंद करें हैं। आपकी भी सलाह है, देख, म्हारी भी सलाह है, रिश्ता तो देख मैं कर दूंगा, फिर कोठी मैं बनवा दूंगा, कोई दिक्कत कोन जी। ना जी, छोटा मुंह बड़ी बात, जो सै ना इसमें खुश सां, दूसरे के धन तो पूरा कोन पाट्या करे जी। देखो जी, आपकी बेटी इस झुपड़ी में आण तै राजी तो सै ना, तो ठीक सै, अर जै नहीं राजी सै, तो फेर रिश्ता ना करियो जी। दहेज तै बहुत खिलाफ सूं जी मैं। जो भी है जी म्हारे धोरै, यो ही म्हारा बंगला सै, अर इसे में हम खुश सां जी। देखो जी, मैं आपकी बात की कदर करूँ हूँ, घर नै जाके ना मैं अपने बेरा दे दूंगा जी। ठीक सै जी। अच्छा। अच्छा जी। ठीक है जी, राम राम जी। राम राम जी। के रह्या? रह्या के माँ, मेरे तो किमे समझ में आया नहीं। क्यों? उनका एक टिंगर सै, छाया ताईं उन्होंने बना के राखे, अपना डांगरां आला भी ठीक है। हाँ। और अरे भीतर बड़ा अच्छा लगा रखा है, बाहर वो तक अच्छा घाल रखा है। तो फिर के हो गया भाई, घर थोड़ी ना देखना है, न्यू कहा करें, घर हीणा टोह दे, वर हीणा नहीं टोहवे। अच्छा। स्याणी होगी म्हारी बेटी, क्यां की जरूरत कोन्या महसूस कर रही इब्बे। इब वो भूत सवार सै ना, वो प्यार पूरा आला ज्यातै, है ना बेटी? मंजू, एक बात कहा करे, प्यार तो पूरे ना पाटा करे, खाण खातर दो टाइम रोटी भी चाहिए होया करे। तो भाभी, जो वे खावे वो मैं खा लूंगी, बता भूखी तो राखण ते रहे मन्ने। ए, मेरी ठीक बात सै। सुण मंजू, जब तन्नै 1000 रुपये मांगे हैं ना तेरे भाइयां धोरै, तेरे ती दो मिले हैं, अर वो अगले हैं ना कती दान दहेज नै नाटै हैं। वो तो न्यू बोले, हमने तो जी आपका धन दौलत चाहिए कोन्या, 1 रुपये में ब्याह कराएं हम तो। फिर बाबू तन्ने तो राजी होना चाहिए, देख ठीक है। कितनी बढ़िया सोच है उनकी। हाय, वो म्हारे पर ले कोन्या, राग लिया के सा कोन्या, तेरा गुजारा कुकर होगा, न्यू बता दे। बाबू हो जाएगा न्यू है। हाँ? वे भी तो गुजारा कर रहे हैं उनकी गेला, मैं भी कर लूंगी। मंजू, कहण में और करण में बेटी बहुत फर्क हो है, ठीक सै? ये बात तन्नै ईब अच्छी लागे है, जब है ना सब क्यां की जरूरत होगी ना और जरूरत पूरी ना हुई, फिर तू आड़ै आकर रोई ना, फिर म्हारे पे बर्दाश्त नहीं होगा। माँ। हाँ, न्यू वो गरीब आदमी सै देखे, फिर ईमानदार आदमी सै देखे। हाँ बाबू, मैं भी यही बात कहूँ थी, मखा बात तो सुन के तो ऐसा लगे आदमी एक नंबर के हैं। जो बात थी ना, उनने जमा साफ बताई देख। ना धन चाहिए, आपकी बेटी राजी हो तो आड़े रहण दियो, इस घर में म्हारे जिसा घर सै। वो किमे ना लेंते ना, तो मत ना दियो, ठा कै ना और एक मकान बनवा दियो। या बात मन्ने कही थी। बात सुणे, मेरे बाबू ने बोले, अक्सर में कोठी बनवा देंगे। बोले, हमने नहीं चाहिए थारी न्यू छोटा सा पैसा भी। फिर मैं कहा, जो इसी बात है, तो फिर इन्हें तो पैसा पावेगा। फिर मैं तो बोल्या ही कोनी। आगले न्यू कहा, म्हारे तो या एक कुटिया सै, म्हारे तो शीश महल सै। ठीक सै भाई। ईमानदार आदमी है बाबू। ईमानदार सै बेटी, देखे। हाँ माँ, मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने बस सोनू गेले ब्याह करना है। देखो, एक बात ना चाहे 1000 बार कुहाओ, चाहे एक बार। मेरी ना, हम 1000 बार ना कुहाते बेबे। तू सोच ले फिर भी, मैं तेरा ठीक कहण लाग रहा हूँ, कोनी पैर पड़ेगी उड़ै, हैं? भाई, पार क्यों ना पड़ेगी, न्यू बता ना। बेटी, तू जीवंदा सांप गळ में घाल ले सै। नौकरी लाग जा सोनू, पढ़न लाग रहा। या भी बात सही है, दोनों ही पढ़े हैं, के बेरा ब्याह बात है, या भी नौकरी लाग चलो, क्यों बहस करो जब इस बारे में? ये एक बात बता, म्हारा मन कोनी के, है, म्हारी बाण कोनी के? भाई, जब बाण है, चाहे 10 बार कह लेगा, जब भी कोनी मानना है, और बाण 100 बार कह लेगा, जब भी कोनी मानना है। ये बाण ने तो अपना फरमान सुना दिया, अक मन्ने तो ब्याह करना है, सोनू तै करना है, फिर होठ पीट्यां तै के हो जाएगा? ठीक सै ना माँ, हाँ। छोड़ो ना, करो ब्याह की तैयारी। ठीक सै तो बेटी। इस गांव के फरमान लिया मैं सुना दूं, मन्ने 4 साल हो गए पंचायत में। आज उसकी छोरी रुस के रही है, आज उसके छोरी का डला मार दिया। भाई। अरे यार, थोड़ा खुश है बेटी, म्हारा आशीर्वाद तेरे साथ सै, तू तेरी जिंदगी है ना, अपना खुशी तै बिता। ठीक सै बाबू। कर दे अगले धोरै फोन। हाँ। यो अमरूद का पेड़ा भी तौला ही हो जाएगा। ए मंजू। हाँ। आज बेटी गोबर तो घाल दिया और भाज के दो गेड़े सै गेर आ लाडो। के कहो है? के कहूँ बेटा, गोबर गेर आ अर पाथ आ। मैं गोबर गेर आऊँ? क्यां तै? मन्ने तो कदे मेरे बाप के घर पानी का गिलास भी कोनी ठाया। आपने बेरा कोनी के? बताई कोनी सोनू ने आप तै एक भी बात। बेटे, मन्ने भी तो करी थी ना तेरे बाप तै बात। अक भाई देख, हम तो दिहाड़ी मजदूरी करां सां। फिर थाम करो हो ना दिहाड़ी मजदूरी, मैं नाटती कोन्या थामने काम करण तै। करो थाम, थारी मर्जी, कोई भी काम करो, पर मन्ने काम की ना कहियो अर ना मैं करूं, साफ सीधी बात सै। तो बेटी, चौधरी के आगे बात होई थी, अक हम तो जित दिहाड़ी मजदूरी करां हां अर अपना पेट भरां सां। तो बाड़े ये गोबर तो मैं पहली भी करया करती यो काम, अरे भी बेबे उल्टा ही पकड़ लिया मन्ने तो, यो तो गेर के आणा पड़ेगा, न्यू किस तरह काम चलेगा बेबे? अच्छा, तो तू ज्यां तै लेके आई है मन्ने आड़े, मैं तो राजी हो रही थी, माले घुमा फिरा के ल्याओगी, ताई तै मिलवा के ल्याओगी। मन्ने के बेरा ताई अर के डांगरां का गोबर गिरवाओगी तू, मेरे बस की बात ना है, अर ना मैं करूं। इतनी पढ़ा लिखा रखी हो ना मेरे बाप ने, इस दिन का खातर कोनी पढ़ाई थी, अक मैं लोगां के मजदूरी करदी हांडूंगी। मन्ने या बात तेरे बाप तै पहले कही थी। फिर कही थी तो के स्यान करे मेरे पे? मेरी सुन ले, मेरे मुंह तै सुनन लाग रही है ना। तो मेरी झुपड़ी में रहन की हाँ भरे है, तो तेरी बेटी ने ब्याही है, तो मैं बेशक ना ब्याही। तो मैं तेरी झुपड़ी में आराम तै रहूं हूं ना। बैठे बैठे बेटी काम ना चाले, काम करे तो काम चालेगा, जिद पेट भरेगा। पेट भरेगा अक ना भरेगा, वो तो सोनू देखेगा। जो थाम खाओगे ना, वो ए खाऊं हूं मैं। कोए सत पकवानी कोन्या मंगवांदी, ना कोई ऑर्डर पे चीज आंदी। मेरे बाप के घरां देख ले नी, तो तेरी चोंद टूटे। Our new लोगां के गोबर गेरण मैं ना आऊं, अपना काम करे। घणा बकवास करण की मेरे आगे जरूरत नहीं है रे। आज तै ले आई यार, अगर खबरदार है, अगर मन्ने लेके आई तो। हांडे लोगां के सीरी लागदी, गेल्या छोरे की बहू ने भी न्यू सोचे सीरी लाग जा। सरू दिन के नए सपने सजा रखे थे, बेटा पढ़ेगा, नौकरी लागेगा, ब्याहूंगी, अब बहू आओगी, मन्ने के बेरा था, न्यू टूड़ टड़ाकी सुनाओगी। के हो गया? अरे रोण क्यां तै लाग रही है? किमे बताओगी? हैं? मैं बोलण लाग रहा हूँ, के हो गया, क्यां तै रोवै है? मेरे कर्म ही माड़े हैं। न्यू कहा करे, जिसके पोतड़े में फूट जाया करे ना, उसने कोई सुख कोनी होया करे। जामदी की तो माँ मरगी, फिर गरीब घर में ब्याही गई, चाचे ताऊआं ने ब्याह दी। छोरे पे आस धरी थी, बेटा ने पढ़ाऊंगी लिखाऊंगी, नौकरी लागेगा, अच्छी बहू आओगी, कहना मानेगी। अरे तो इब के रह गया, बहू भी आ गई, पढ़ा दिया लिखा दिया। बेरा के के बोल के गई है, गोबर खातर ले आई थी, मखा चाल बेटी गोबर गेर आऊं। सरू दिन तै करदी आई इस घर में काम, मन्ने तो कदे जवाब ना दिए। अर बाड़े इसी सुनागी मन्ने खोटी खरी, तू तो लोगां का गोबर गेरे सै, तू तो लोगां के टुकड़्यां पे पले सै। मन्ने तो लोगां का ही मेरा सोनू ओट चोट कर दिया, अर इतना पढ़ा दिया। अर आज ऐसे ऐसे जवाब दे के, जित तो न्यू कहती मैं झोपड़ी में ही रह लूंगी। अच्छा। हाँ, सुने कोनी गए ये बोल। जै सोनू उस टाइम पे आ जाए, तो घर में रांधण खाण माचे राज। तेरे समझ में कोनी आई, तेरे ताई मैंने उस दिन भी कही थी ना, अरे रुक जाओ, ठाडे का अर बोदे का कोनी मेल मिल्या करे। मन्ने कही थी उसके बाप तै, मखा ना ब्याहिए बेटी, म्हारे गळ में सांप घल गया यो, ठावै सै फण अर जिद्दे मार दे सै। के करां, किसे ने बताण जियो ना किसे ने कहण जियो। इतने बड़े बड़े नहूँ हो रहे थे, नहूँ भी टूट गए। सारा गाम का जाड्डा तन्ने लागे है के? के बात होगी? के बात होगी? माँ ने के बोल के नै आई तू? माँ ने सही बोल के आई हूँ मैं। क्यों? क्यां तै माँ ने शर्म कोनी आंदी? थोड़े दिन तो मन्ने आई ना होए हैं, अर आंदे इस घर में ले आई लोगां का गोबर गेरण ताईं। तो लोग फ्री में गोबर गेरे हैं, पीसे दे सैं अगले। तो पीसे देवे हैं तो खुद शर्म आणी चाहिए। इसा इसा काम तो माँ भी कर ले, बहू तो घर का काम करण ती होया करें। तो इस घर में रहना तो मजदूरी भी करनी पड़ेगी तने। मैं ना करूँ। क्यां तै कोन करे? पहली कोन दिखे थी तने? पहले तो तू ओड बड़ी बड़ी बात मारया करता, तने क्यां का दुख ना होण दूं। तो कमाण का जिद्दे खाण ना होगा। तो कमा ले ने, धरती में हाथ टिक रहे हैं तेरे? अक लुगाई के टुकड़िया पे पलना है तने भी, न्यू बता दे मने। ना, इतनी बोलण लाग रही तू, जिब तने घर का काम ए नहीं करना तो नौकरी लाग जा फिर। अच्छा, नौकरी लाग जाऊं? नौकरी लागण जोगी छोड़ दी तने, 3 साल खराब कर दिया मन्ने तेरे पीछे, कदे कापी ठा के कोने देखी। तो इब तो यो घर का काम करना पड़ेगा। मैं ना करूं, चाहे कितना हंगा लगा। फालतू बोल तू। तने मेरे पै हाथ ठाया, तेरी इतनी हिम्मत होगी आज। मैं न्यू कहूँ, इस घर में रहना है ना, तो मजदूरी पे भी जाना पड़ेगा। मैं किते ना जाऊं, और आज चाहंदा हो नी, तो या हाथ छोड़ दिए इब्बे आड़े, ओड़ जोड़ होगी। आज तक मेरे माँ बाबू ने मेरे पांच आंगली नहीं लगाई, अर तने मेरे थप्पड़ मार दिया। तो ये तेरा माँ बाबू का घर कोन, म्हारा घर सै यो। फिर थारा घर है तो तुम कुछ भी करोगे? ए, तू बेशरम आदमी, तन्ने नू शर्म कोनी आई, मैं सब कुछ छोड़ छाड़ के तेरे घर आ गई। तू घर में चाल उरे, ना टाडे, चल। ना, इब इतनी शर्म आ गई, बेशरम, तू छोड़ मने। रीना, कोन चालती के घेर में? ए माँ, चल, इसका शाल ले ना पाया, शाल टोहूं थी, फिर यो ही ओढ़ के आई। भूंडी लागेगी, चुन्नी ओढ़ आ। अच्छा। तेरा बाबू कित सै? बाबू तो के बेरा कित सै, उसका मंजू का फोन आया था वहाँ। ठीक ठाक सै? ठीक तो के सै, रोवै थी, न्यू कहती, बोले सोनू ने मेरे पै हाथ ठाया। क्यों? ये काम बाबत है, पाछे मैं तो सोनू तै बात करी थी। हाँ। ने बोले जी, बोले बैठी रह सारे दिन, बोले काम कुछ को हाथ लगावै कोनी। तो काम तो भाई करना पड़ेगा, इमा रोण की, हाथ ठाण की के बात होगी? अगली काम ना करेगी तो पेट तो गी है। वो घर में तो काम करना पड़ेगा भाई। मैं तो पहले समझा दी थी भाई, ठीक है, जब तो उसका हाय ब्याह, हाय ब्याह, हाय ब्याह हो रही थी। इब रोवेगी अपने कर्मां ने। कित सै तेरा बाप, सुणै है के? क्या हो गया माँ? मंजू का फोन आया है। हैं? रोवै है। क्यों? न्यू कहे, मेरे ऊपर हाथ ठा दिया सोनू ने। किस बात पे? फिर सोनू धोरै फोन करया होगा इसने। हाँ। क्या बात पर मारे हैं? न्यू कहे, बोले, किम्मे भी काम ना करती, मेरे माँ बाप के सामी उल्टी बोलै है। और बात बात गेल्या धौंस दिखावै है पीहर की। इब देख ले बेबे, के करणा है। मैं कहती, मैं तो न्यून तो न्यून बोले, पाणी का गिलास ठा के कोन धरूं, बोले, ताम ए करणा पड़ेगा किमे। ले। तो या तो गलत बात है। इब इसतै ही बताओ, जब तक यो आवै कोन्या, इब इसने न्यू बताओ, अब के बात होई? अरे, लैटरिन में बड़ रहा था, मरोड़े लाग रहे हैं। हाँ, लग गएंगे मरोड़े, तेरी छोरी ने काम इसे कर रखे मरोड़े लागण के। हो लिया उसका प्यार फैल, हो लिया वो जादू टोणे खत्म। तो इब के कह सै? इब न्यू कह सै, अक मन्ने ले जाओ, आड़ै तो मेरै मारै सैं, मन्ने काटै हैं गंडास्या गेल्यां। ये छोरे धोरै फोन आया सै। तो जिब रोवै थे, थोड़ी समझाई थी। तो इब के करोगे, बाड़ ल्योगे इब? ना माँ, घर में दो बासण होया करे तो खड़क तो जाया करे। मैं तो न्यू कहूँ। जाण की जरूरत है कोना। एक बात बताऊं, एक जणा सीधा फोन कर द्यो, ठीक सै? न्यू कह, बेबे, इब चाहे दुखी पा और चाहे सुखी पा, तन्ने उड़ै रहणा पड़ेगा। सारा कुणबा के ऊपर गई थी, बतेरी समझाई थी ये सारयां ने। बेटियां ने जो माँ बाप सह दे सैं ना, और ये ई ढाल का जो काम करे हैं, ठीक सै, फिर माँ बापां ने ये बेहूदी बना दे हैं एक मिनट में। भाई फोन कर दिए रे, न्यू कह दिए, यो जिसा सै ना, इब इसे कर ले तू। कहवै ना थी या बात तो। हाँ। इस बात में के रोणा है? खुद कही कोन्या उसने? कही थी। अक मैं जिसा माहौल होगा, उसा आप देख लूंगी। हाँ। इब देख लेगी जिसा माहौल होगा। देख के आए थे, आड़ै पूछी थी उसने, न्यू बोली मैं तो झोपड़ी में रह लूंगी, राजी तो थी। रह ले, क्यों रोवै सै? भाई, मैं तो देख इसी माँ सूं नहीं, अक मैं छाती कै ला लूंगी। बेटी की गलती है ना, तो बेटी की गलती सै। अरे माँ, ये जो सै ना जो चोचले, ये घणा दिन कोन चाल्या करें। ना चाल्या करें तो ये खावै सै ना मार, हैं? प्यार तै पेट भर जाएगा? पेट तो कमाई भरेगा। जिब सारी समझा दी थी भाई, उनका रहने तो की कमाई का जिसका साधन है बाबू, अपना वे कमाण लाग रहे हैं, इस चीज का बेरा है तो उननै तो जिसी बात उसी बता दी थी। उनका कोई कसूर कोन्या, ठीक। इब आंख्यां देखी माखी हम खावांगे ना, तो खावाएंगे। इब तन्नै अर मन्नै बतेरी कोशिश कर ली, अगली ना मानै तो के कर ल्यां? सारा घर ने समझाई थी। इब तू न्यू कह दे फोन करके, ओड़े रहणा सै, चाहे तू दिहाड़ी कर, चाहे बटेऊ दिहाड़ी कर, हमने कोई लेणा देणा। मन्ने तो रो के न्यू कहती रे, बोले उसका, बोले केस कर दे इसके प्रति। जाए कर ले केस काम। क्यों कर दिया भाई? किस मुंह के धणी सां हम, केस कर दिया? मैं जाऊं एकली घेर में। मैं चालूंगी, रुक जा, इब कोन्या गोड्डे चालैं मेरे, मैं के करूं? मेरी इसी तीसी कर दी बाण सारे के। इब दुखी पांती कह भी देवां, हाँ। तो माँ चाल, तू, तेरा और सामान हो जाएगा, घेर में चल। चल, कह दियो जेठ जी आप फोन करके, अगर हम कोनी आंदे। कर लूंगा मैं बात, टेंशन ना लिए ज्यादा। के टेंशन? आए कम है या टेंशन? दुख तो हुआ इसी, के करां फिर? जी औलाद काम की कोन्या। तो दुख तो हो बाबू, जो इतनी पढ़ी लिखी थी, सब की बेरा था उसने। बेटा नू सोचूं था, पढ़ा लिखा के मेरी बेटी ने अफसर बनाऊंगा। मेरे तो घणे सपने थे। माँ जिब तक कोई नौकरी नहीं लाग ले ना, इतना ब्याह नहीं करूं रे। फिर के करां? फिर जिसा कोई भाई खड्डा खोदेगा ना, उसमें पड़ेगा जरूर। बड़ा ठीक सै बाबू, चल। ए बेटी, तू छोड़ दे मन्ने। न्यू को, कित जाओ बेटी, के कहेंगे लोग? कित के, पीहर सै मेरे, सब किमे है, माँ भी है, बाबू भी है, भाई भी है। बेटी, बेरा मन्ने है, तेरा सब किमे है, तो बेइज्जती म्हारी होगी ना। घर ना जा सै बढ़िया। अच्छा, बेइज्जती जब ना होए, जब तो लोगां के गितवाड़ियां में ले जा मन्ने, दिहाड़ी पिटण ताई, दिहाड़ी करण ताई आ रही हूँ मैं थारे घर में। ए बेटी, कोन लेके जाऊं, मैं आप चली जाऊंगी। ना, ना, मन्ने जरूरत ए कोन्या, और सिखा ले तेरे बेटे ने, और मरवा ले, जान तै मरवा दे मन्ने। सोनू ने मारी सै, उसने आ जाण दे बेटी घर ने, उसकी तो घेटी तार लूंगी मैं। रहण दे, ये दोगले रंग है ना, मेरे आगे मत दिखावे। क्यों टाटण लाग रही है? सही टाटण लाग रही है, जाऊं मैं, रह लिए तू एकला। क्या खातर मारी इसका? हैं? तन्ने शर्म ना आई? तो तेरे आगे उल्टा बोलेगी, मारूं नहीं और इसकी तो धोक मारूंगा। रे, सासू बहुआं की लड़ाई। कोई अपनी माँ ने सर पर बिठा ली। जा, जा। हाँ, चली जाऊंगी, कोन्या जाणा। ए मंजू। जाण दे ना माँ, इसी लुगाई ने सिर में मारेगी, क्या करेगी? भाई, अच्छी बात ना है तेरी। के कहेंगे, नू देख ले लोग, अक ठाडे घर की ने ब्याह के ल्याए थे, खर्चे ना पाटे उसके। तो इसकी आरती तार ल्यां बिठा की ने। अरे आरती तारण वाली कौन सी बात थी? किमे तो सोच समझ की ने करे रे काम। बाबू, दो चार दिन में आपे आ जाएगी धक्के खा की ने, कोई कोनी ओटा इसने। आ जाएगी। आ जाओ भीतर ने। आ लिए भीतर ने। छोड़े को नाक कटवा के छोड़ दी। के कर रहा है वो काम? पूनम, ए पूनम। हाँ माँ। बेबे, रोज रोटी खांदे खांदे परेशान हो गए। तेरा बाबू भी न्यू कह था आज किमे बदल के बना ल्यो, तो मैं न्यू सोचूं बाजरे की खिचड़ी बना ल्यूं। सड़दे ने बाजरा ल्या के दे दे, मैं धर आऊंगी और कूट ल्याऊंगी। और रीना कित गई? रीना माड़े होगी कित। कह दे तो रीना ने हारा ला देगी, थोड़ी दाल गेर लेगी उसमें। गई। रीना ए, हारा लगा के माड़ा चोखा ला दिए और थोड़ी दाल गेर दिए, इतने से चावल गेर दिए, मैं बाजरा कूट के ले आऊं। अच्छा, बाजरे की खिचड़ी बना। हाँ। ठीक सै। हाँ, थोड़ी गोजी भी बना देंगे, माड़ा सी तो कर दिए। हाँ, के बात होगी? हैं? बताई तो थी भाई थी फोन पे। के बताई थी? अक मैं दुखी हूँ। अच्छा, वो बात बताई थी वो, लेण आ जा मन्ने। लेण आ जा मन्ने, मैं दुखी हूँ, मेरे पर काम ना होता। तो फिर माँ, थारा कोई फर्क ना पड़ा के कोई से कभी? ना, के फर्क पड़ा था? ये भी तो तेरी भाभी और हैं, सासरे में आ रही हैं, अच्छा खासा काम कर रहे हैं और करना पड़ेगा, कित जाएंगी? फिर तो ये भी बैग ठा लेंगी, अक नहीं ये? माँ, के बोलण लाग रही है? तेरी बेटी हूँ मैं। सही बोलण लाग रही हूँ। ए मंजू, के बैग ठा के एकली आगी तू? तो और की दोगली की गेल्या होगी? उन गेल्या तो लड़ा है। मैं ना करी थी तेरी सासू ते बात मन्ने। अच्छा, तो मेरी सासू ने थम भी सिखा दिए। सिखाए कोन्या, बहुत अच्छी लुगाइयां में तो है। तो फिर के जेरा टोलूं के मैं? वो तेरी मर्जी है। पड़ जाऊं मैं जाकर ने। ए, यो तेरा बैग रहा। फैसला तेरा ही था। और म्हारा था। हाँ। तन्ने रोया था कि ना रोया था, मन्ने बता दे मन्ने। कुएं में पड़े, जेरे में लिकड़। म्हारा परिवार वो परिवार कोन्या मंजू, अक जो गलत काम करेगा और उसका साथ देंगे। तड़के मेरी बहू करेंगी, तो मैं इनके लिए भी यो ही काम करूंगी, झोला ठुआ दूंगी अगलियां का। जाओ बेबे, जित थारा जी करे। तो मैं छोरी की मेर क्यों लूंगी? छोरी की मेर ली थी, सारयां ने ली थी, तेरे भाइयां ने भी, तेरे बाप ने भी, मन्ने भी, तेरी भाभियां ने भी, लेकिन तन्ने उस मेर का नाजायज फायदा ठाया। माँ, फिर मेरी है ना, जब आंख मिच रही थी, मेरा तलाक करवा दो। तीसरे दिन का खेल ना होता तलाक। के हो है तलाक का मतलब बेरा है? तीन अक्षर लागे हैं, पर सारी जिंदगी खातर हमने बोझ कोनी बनानी। ए मंजू, आदमी तो कम है, हाँ। रुपया तो कोनी होगा, बसा लेना अपना ढूंढ। जे तो न्यू कहती ना, अक जिसा देंगे उसा खा लूंगी, जिसा घर सै उसा रह लूंगी, फिर रह ले। माँ, क्यूकर करूँ लोगां के दिहाड़ी? तन्ने सिखाई थी के मैं? सासू करे है। हाँ। मन्ने तो न्यू भी ना सिखाया कि तू प्यार करिए और किसे छोरे गेल्या ब्याह करिए। ज्यूकर तेरी सासू दिहाड़ी करे है ना, उसकी गेल्या जाया करे। करी है मन्ने उस तै बात, रोवे थी, न्यू कहती, मैं तो नाटू हूँ, अक तू घर घर का कर लिया कर, दिहाड़ी पर मैं चली जाऊंगी। क्या तै? तेरे पर तो घर का भी ना बनता। तेरे पर तो घर का भी ना होता। आगे वा दिहाड़ी करके घर का काम करेगी, क्यों करेगी? बहू है उसके छोरे की, ठीक है, उसने छोरा अपने बहुत हिसाब किताब तै पाल रख्या है। आज वो इतना पढ़ रहा है ना, तो सिर्फ उसकी बदौलत है, अपने माँ बाप की बदौलत है। प्यार प्रेम दे उन्हें, पढ़ाई कर, उसने भी पढ़ण का मौका दे, किते वो कामयाब होकर नौकरी लाग जाएगा। मैं तो 24 घंटे लड़ाई करे रख तू। हम सिर्फ एक बात कहना चाहवां सारे जने, अपना घर बसा ले, ना तो रोज रोज ब्याह होया करते अर ना रोज रोज तलाक होया करते। जिंदगी में ब्याह सिर्फ एक बार हो है, पाछे तै गू खाणा सौदा हो है। जितना गू खाणा है तो कित्ते जाके खा ले, म्हारी बला तै। पर है ना बेटी, म्हारी ओड़ तै जा, हम अच्छाई का साथ देंगे, बुराई का नहीं। बेटी, तैं तो मन्नै उस दिन कही थी ना, घेर इसा सै उनका, पलाट इसा सै, हैं? दिहाड़ी करके खां सैं, फिर भी तू ना मानी। अरे छाती तो उनकी बाबू, सब क्यां खोल कर राखी थी। हाँ। किमे लुको के कोन राख्या। उन्हें झूठ कोन बोल्या। छोरा ब्याहणा होंदा तो देश बना की जड़ंग पहले ही। हाँ? अरे इसे लालची आदमी धन मांग ले, म्हारे पे कोठी बनवा ले, राग ले। रो कहते हैं मंजू, पार तो तेरी उड़ै तै पड़ेगी। हाँ। आड़ै कितने एक दिन रह लेगी तू? राजी राजी आओगी ना, सब क्यां की मौज है। न्यू कर ले बेटी, झोला ठा लियो, तेरे गेली चालूंगा, तब तुम छोड़ के आऊंगा तन्नै। और अगले ने कह दिए। इस बात का तन्नै बेरा सै, तेरे बाप की कितनी इज्जत सै। राजी खुशी आवे तो सौ बेरा, our new झोला ठा के आ गई ना, तो उरै आण की जरूरत कोन सै। उसने पहले कही थी मेरे तै, "मंजू, मेरा कुछ नहीं है," पर मैं राजी हो गई जब माँ, तू चुप हो जा। मैं बहुत भरोसा करया करती उस पे। हाँ, तो ईब करना ना भरोसा। मेरी आंख मिच गई माँ, मैं क्या करूँ? तन्ने कदे काम के लाई ए कोनी मैं। हाँ, तो काम कर। आंख कोन मिच रही ना, ठीक सै, कर्मा की मिच गई। जितने बेमाता के लेख थे ना, वह मिटा के तन्ने खुद ने लिखे थे, हैं? ना तो तेरी गलती सै अर ना म्हारी गलती। देख, बटेऊ ने गैल ले आओगी ना, तो सौ सेर की है। हम माँ बाबू, हम तड़के मर जाएंगे, तो जो यो पीहर हो ना, यो भाई भावजा तै होया करे। आराम तै आइए, ये तन्ने क्यां का तोड़ा ना छोड़ां। अर बेटी न्यू आवेगी ना, तो देख, ना तो मैं अर तेरा बाबू साथ देवां, अर ना तेरे ये भाई भाभी देवां। ना माँ, आगे कोनी आऊँ कदे भी। जा स्याणा। अर चाल बाबू। चल, इबे चालूंगा। अर माँ, आगे कोई गलती में कोनी आऊँ। मेरी सासू का आगे काम करया करूंगी। पाँव पकड़ लिए जांदे। हाँ भाभी। माफ कर देंगे, हैं? अरे बात सुणे। बाबू, आऊँ मैं। अगली बार बटेऊ ने लेके आइए। हाँ, बाबू। 10 दिन रिटर्न आइए। जान तो लेण दे माँ, ले बस रोण लगी ना। माँ।